हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदा प्रसाद जी की कथा। चांदी के, सोन के, तांबा के, लोहा के, धुन लकड़ी के। शिव जी कथे, न सोन के धनुष हे, न चांदी के नी होय, न लोहा के नी होय, न लकड़ी के नी होय, त का के धनुष हे? कथे, मइनसे हाड़ा के धनुष हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदमी हाड़ा के धनुष हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कते आदमी म अतका पावर ददा, जेकर हाड़ा के हथियार बना हे? त दधीचि नाम के महात्मा, दधीचि अपन शरीर ला दान कर दिस, अउ दान करिस त उही, हाँ, दधीचि के हाड़ा के देवता मन हथियार बनाए। हव, जतका देवी देवता मन हथियार धरे हे ना, वो सब मइनसे हाड़ा के हथियार हे। इंद्र देवता त पक्ति ल धरे हे, वज्र, वज्र कथे तोर ददा नी बाँचस। उही में त कुंडली जागृत होथे, पक्ति गा, रीढ़ के हड्डी हरे, वज्र हे वो। अब एक वज्र दे दिस नहीं, समझ जा तोर राम नाम सत्य हो जाही। अतका बड़ शक्ति हे, वो साधु के हाड़ा ल धर के दुनिया के रक्षा करत हे। त आदमी हाड़ा कोई मामूली हे? अब्बड़ पावरफुल हे। हाँ, ये जादू मंतर जानथे ते मन। अतका बड़ बड़ हाड़ा धर रथे ते काय? कहीं बेंदरा कुकुर के? वो मइनसे हाड़ा हे, अउ मइनसे हाड़ा हे कहि दिही त केस में फंस जाही। एकरे सेती अंते तंते एक हाड़ा ल बतात रथे, ओला नी जाने ते हे ठगाथे। हमन तो जानत हन का हाड़ा हे, डोकहा नी जानबो हमन कहाँ मंतर चलथे तेला। कइसे? मइनसे हाड़ा हे, भले दूसरा हाड़ा ल फेंकाए पाबे, लेकिन मइनसे हाड़ा ल पाबे फेंकाए? वो माटी दिही, नी तो ओला लेस दिही। हाँ, अउ लेसा जाही तब ले हाड़ा वाला ल बीन बुना के गंगा में सब ल ठंडा कर देथे। अउ जब तक ठंडा नी होहे, त आदमी लेसा हे अउ ओला छोड़ दे, हे नी? तंत्र मंत्र म अतका पावर हे, वो लेसा हे तहू जीवित हो जाही। हैं? सीत बसंत के कथा हे, सीत ला, हाँ, जहर दे के मार देथे अउ चिता लेस दे रथे, ओला गंगा म विसर्जन नी कर रहा हे। एक झन साधु आथे अउ सीत बना देथे। हाँ, ए दारी काकरो छट्ठी होही त बलाबे, उही कथा ल कबो। मइनसे भुंजाए रही तेला जियाए वाला ल का गा, अइसे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदमी हाड़ा म बड़ पावर हे ददा। हाँ, त गा। तब तो आदमी हाड़ा नी मिले। अब आदमी हाड़ा ह कहीं टूट टूटा जथे ते दूसरा हाड़ा ल जोड़ देथे डॉक्टर मन। एक झन के एक्सीडेंट हो गे गा, अब एक्सीडेंट होइस तहन ओला रायपुर ले गिन, रायपुर ले गिन त कथे, "अरे ये तो पूरा टूट गया है यार, नी जुड़ेगा।" त कोई प्रकार से जोड़ दे मा, अरे जुड़ेच नहीं तब कइसे, त केच केच ले हो गे। त कहाँ दूसरा हॉस्पिटल चले जाव, त एक झन कथे, "वो हॉस्पिटल में जा भैया, वो दूसरा हाड़ा ल घलोक लगा के बना देथे।" वो डॉक्टर कर गिस, देख के बना देथे साहब, जो अतका पइसा लागे। "अरे त हाड़ा नहीं है भैया, ये तो गए, टूट गया है, एला अतका ल काट दे अउ दूसरा हाड़ा ल जोड़ दे।" त दूसरा हाड़ा घलोक नहीं है, कइसनो करके दया कर डॉक्टर साहब। त खिड़की डहर ले देखिस ना, त एक ठन कुकुर के हाड़ा परे रहा। वही कुकुर ठेंसा नी जथे का रोड में, त परे रहा कुकुर हाड़ा। हाँ, एक काम करो, कुकुर हाड़ा ल अइसे गोड़ ल नान काट के किहिस गा, अतका धो ले काट के नानिस, अउ ओला जोड़ दिस, अउ प्लास्टर कर दिस। एक महीना बाद आना, एक महीना गिस, बाद में काट दिस, चलो रेंगो, दौड़ो, बैठो, किक मारो मोटरसाइकिल में, दर्द है, परेशानी है, छोटे बड़े है, नहीं है, ये तो जोरदार बन गे कहाथे वो मइनसे। हाँ, ले जा, अउ दवाई धर ले, एक महीना बाद अउ आबे, कोई प्रॉब्लम होही त। अब कोई प्रॉब्लम नहीं गा, न पीरा करे, न रेंगे म कोई परेशानी है नी, न दौड़े तभो कोई परेशानी नहीं, न मोटरसाइकिल किक मारे त कहींच नहीं, वो तो स्वयं हाड़ा सही जुड़ गे। हाँ, एके ठन परेशानी होय ओला, वो डॉक्टर कर चल दिस। कइसे आए हे? दर्द है? नहीं है महाराज। हाँ, गोली वोली कम हो गे? नहीं हो तो गोली बाँचे हे। त किक मारथस त पिराथे? हाँ, हाँ। त दौड़थस त पिराथे? हाँ, हाँ। त गोड़ ह छोटे बड़े होथे? नहीं, बरोबर हे। त काबर आए हस? एक ठन समस्या हे गा। कइसे? बाथरूम जाथों ते गोड़ ह टंगा जाथे अइसे। वो कुकुर के हाड़ा हे, ओकर तो आदत परे हे कुकुर हाड़ा के। काबर कुकुर के गोड़ अइसे टंगाथे, त ओकरे हाड़ा जुड़े रहय गा इहाँ मइनसे के में। हे नी, जइसे बाथरूम जाय तहन अपने अपन टंगाय, वो दोकहा। इही परेशानी हे, डॉक्टर साहब कथे, वो डॉक्टर कथे, एकर परेशानी के दवाई नहीं हे, वो जीवन भर उसने टंगही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ते जोड़े ल कहे त जोड़ देंव जी, अब जी खा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मइनसे हाड़ा नी मिले ददा, दूसरा हाड़ा भले मिल जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो धनुष का के हाड़ा हे? दधीचि के मइनसे हाड़ा। संत न होते दुनिया में तो जल जाता संसार। साधु नी रतिस नहीं ते दुनिया, हाँ, भुंजा जतिस। कब के? उही मन तो धर्म राखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर वजन काबर बाढ़थे गा? कथे दधीचि के आत्मा ह उही धनुष में हे रे। अउ जे दिन भगवान ओला छीही, हे नी, उही दिन ओला मुक्ति मिल जही। हाँ, वो धनुष ह टूट जही। अउ टूटही तब ओमे जीव आत्मा निकलही। एकरे सेती ओकर वजन ह बाढ़थे। हाँ, जीव पर गे हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर वजन ल केवल मैं, हाँ, शिव जी कहाथे। ओकर वजन ल केवल, हाँ, शंकर जी अउ नारायण के सिवाय अउ काकरो म पावर नइ हे ओला उठाए के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब मोर धनुष हे, दधीचि के आत्मा के निवास हे, हे नी? अब मैं जगत गुरु हूँ, एकर सेती ओकर वजन ल उठा लेथों। अब वो परमात्मा हे, राम के अवतार हो गे हे, अउ वो जे दिन ओला छीही ना, त वो जीव आत्मा ल मुक्ति मिलही, ओमे जीव निवास हे, जीव पर गे हे वो धनुष में। एकर सेती ओकर वजन बाढ़थे, अउ कतको बलशाली ओला उठही नी, त ओकर से उठे नहीं हुआ, केवल नारायण के छोड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब देवता मन आनंद हो गे। त कोन बताही महाराज जनक ला, हे नी, तोर चेला हे, ओकर रोज पूजा होना चाहिए, अउ मैं साधु के जीव के निवास हे, हे नी? ओतकी जुवार परशुराम पहुंच गे उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय का, हे नी? परशुराम ल कहे लगे, परशुराम, एक काम कर, जनक के राज में जा अउ जनक जी ल बता देबे कि मोर धनुष के उहाँ, हाँ, विराजमान हो हे अउ नित प्रतिदिन ओकर पूजा करही। कथे, हव प्रभु, तोरे काम करे बर तो साधु बने हन। परशुराम जनकपुर, हाँ, पहुंचे लग गे, त ओला मातृ हत्या लगे रहा हे। परशुराम ला अपन दई के मर्डर कर दे रहिस ओहा। पिता के आज्ञा से, अउ मातृ हत्या लगे रहिस हे, तब एक काम करबे, शिव जी के आज्ञा के पालन करबे, तहन तोर मातृ हत्या कट जाही। तब शिव जी ल कथे, महाराज, मैं मातृ हत्या में पाप में फंस गे हूँ, कइसे करंव? त इही में तो तोर, हाँ, छूटही जी मातृ हत्या। कइसे? वो धनुष के पता ल बता देबे जनक जी ला, अउ ते महेंद्रगिरी पर्वत तपस्या में चल देबे। अउ जे दिन धनुष ह टूटही ना, उही दिन तोर तपस्या टूटही। अउ धनुष के टोरइया ल देखबे, तहन तोर मातृ हत्या कट जाही रे। कथे, वाह प्रभु, दया कर दे। परशुराम चले लग गे, जनक जी देखिस नी, आव, आव महाराज, आव। परशुराम प्रणाम करत हे परशुराम ला, जनक जी हा, आव महाराज। राजन, हम अकारन नइ आए हन, कारण हे तब आए हन। हे नी? शिव जी के धनुष तोर राज में माढ़े हे, अउ ओकर नित प्रतिदिन पूजा करना हे। अइसे किहिस, कते कर हे महाराज, बताते त मंगवा लेतेंव। ओला नी मंगवाए सकस, ओ जेकर माढ़े हे तिही कर पूजा कर, तीन तीर धरती के वजन हे तेल मंगवाए सकबे? अइसे किहिस गा। कथे ले ठीक हे महाराज, पहरा लगवा दीस, घेरा लगवा दीस, अउ रोज ओकर पूजा करे, वो धनुष टस ले मस नी होय, ओकर माढ़े हे। महेंद्रगिरी पर्वत चल दीस परशुराम तपस्या करे बर। अब एती, हाँ, रोज दिन प्रतिदिन पूजा करत हे, संध्या, सुबे, कोन ह? जनक जी अउ सुनैना माता। ओकरे घर में सीता जी के पदार्पण हो हे। 7 बरस के होय रहे सीता मैया, अउ 7 बरस के हो हे, त वो रोज पूजा करे ल जाय गा वो धनुष करा। तब कोन जनी कब के माढ़े हे, वो धनुष हा, वो दूबी बंद में तोपात रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला देखिस पिताजी, एला कोनो उठाए नहीं हे का? कथे, एला काला उठाबो बेटी, एकर वजन अब्बड़ हे, एला उठाए नहीं सका। अइसे किहिस, पूजा करिन अउ चल दिन गा। कोन जनी का समझिस ते बिहान दिन सीता माता एक गघरी पानी धरिस अउ गाय के गोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी अउ सुनैना नी उठे हे ना, ब्रह्म मुहूर्त में 5 बजे उठ गे अउ 5 बजे उठ के, हाँ, गाय के गोबर अउ एक गघरी पानी धर के चले लग गे वो धनुष डहर गा। कोन हा? सीता मैया। त गा सीता जी गघरी में पानी धरे हे गौ माता गोबर, अउ लेके चले लग गे उही पूजा स्थल में गा। हाँ, भगवान के चरण कमल में दिलीप नायक पूर्व कोषाध्यक्ष, विजय नेताम पूर्व अध्यक्ष के तरफ से भगवान के चरण कमल में 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, वो बोहनी करत हे गा। हे नी, अउ वही धीरे धीरे ही अब कइसे कर। जय बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सीता जी पहुंचिस अउ जतका बंद खरहा रहय ना, ते सब ल उखान दिस गा दूबी मन ल। अब वो धनुष तोपाय हे, तेमे निकले हे बंद, अब कइसे करंव? एला पूरा नींदे बिना त लिपे नहीं सकों, त टाप ले डेरी हाथ में धरिस अउ धनुष ल टांग दिस, तीन तीन धरती के वजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जानकी माता, तब तो ओला आदि शक्ति कथे। कइसे? अलवा जलवा शक्ति होतिस त अइसने शक्ति कतिस। आदि शक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतका ओमे बल हे तेकर कोई, हाँ, थाहा नहीं लगा सके ददा। टाप टाप ले डेरी हाथ में धरिस अउ टांग दिस, सब्बो बनखरहा ल नींद दिस, अउ एके हाथ में गोबर एती धरेच हे, वो धनुष ल मढ़ाबे नी करिस वो। अब एके हाथ में गोबर घोर डारिस, उलद डारिस, सरपट ले लीप दिस, अउ धनुष ला फेर मढ़ा दिस, अउ चलते चलिस घर गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जनक जी पूछे लगे, "सीता जी कहाँ हे?" कथे, "वो तो स्नान करे ल गे हे महाराज, हे नी?" हाँ, स्नान कब के करे हे तेला नी जानत हे, वो तो 5 बजे के स्नान करके पूजा करके आ गे। हाँ, गोबर लिपे रहत, हाथ पैर ला धोय ल गे रहत, त चलो पूजा करे ल हमन जाबो। दोनों झन पति पत्नी जाके देखथे, त उहाँ चुक चुक ले लिपा हे अउ धनुष माढ़े हे गा। जनक जी देखिस, ये बिना धनुष ला उठाए बिना तेला लिपे नी सके। एला उठाने वाला कोन हे? अउ इहाँ कोन बीर आ रिहिस हे, जे अतका तीन तीन धरती के वजन हे, तेला उठा दिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन आ रिहिस हे इहाँ? कथे द्वारपाल मन कहे लग गे, सीता जी आ रिहिस हे महाराज। हव, गघरी म पानी धर रिहिस हे, अउ गोबर धर रिहिस। कथे त वो तो लिपा हे। कथे बा, जाके सीता जी ल पूछिस, बेटी, तिही गे रहे धनुष करा पूजा करे बर? कथे हव पिताजी, काली गेंव देखेंव त दूबी उबी जागे रिहिस हे। हव, त ओला साफ कर देंव, अउ साफ करके लीप देंव, त तिही उठाए रहे वो? कथे हाँ, उठाए रहेंव। वो तो मेंहा नींदत ले अउ लिपत ले उठाए रहेंव, किहिस गा। जनक जी के मुंह सुखा गे। हे भगवान, एला बड़े बड़े देवता मन नी सके, तेला मोर बेटी 7 साल के उठा दिस। मैं प्रतिज्ञा करत हूँ, जे बीर हे में, हाँ, प्रत्यंचा चढ़ाही ना, उही बीर मोर जमाता होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन ले जनक जी प्रतिज्ञा कर दिस, अब जब मोर बेटी ये तीन तीन धरती के वजन हे ते धनुष ला उठा दिस डेरी हाथ में, त एकर बर अलवा जलवा पति नी खोजों। तब कइसे पति? ये धनुष ला उठा के में प्रत्यंचा चढ़ा दिही। हाँ, उही हा मोर जमाता होही, अउ मोर बेटी के पति होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में 20 रुपया रिमिका नेताम, तृप्ति रानी, कुमारी तृप्ति रानी, कुमारी दीपाली नागेश के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रतिज्ञा कर दिस उही दिन ले ददा। अब प्रतिज्ञा करे हे त राज राज में निमंत्रण दे लगे जनक जी, हे नी? जनक के राज में स्वयंवर हे अउ स्वयंवर में जे धनुष के प्रत्यंचा चढ़ा दिही, हाँ, उही मोर जमाता होही कहिके सीता जी के नाम से पत्रिका छपा गे, राज राज में फैले लग गे। बड़े बड़े वीर मन सब पहुंचत हे। अरे वो धनुष में प्रत्यंचा चढ़ाना हे अउ सीता जी असन धर्म पत्नी प्राप्त होही ये स्वयंवर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब जगह नेवता मिल गे, लेकिन दशरथ घर नेवता नी गे हे। हाँ, दशरथ घर नेवता च नी गिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। अउ काबर नेवता नी दे रिहिस हे, ओकरो कारण हे ददा। हाँ, ये रामायण में नहीं हे, कारण नी लिखे हे, ये दूसरा रामायण के बात हे। काबर दशरथ ला नेवता नी दी? एक बार के बात हे, हाँ, जनकपुर में अइसे समस्या आ गे ते पूरा ओकर बगीचा हा, हाँ, भुंजा गे पूरा गा, हाँ, पूरा भुंजा गे बगीचा। हरा खरा नहीं, पूरा सुखा गे। हाँ, कोई कारण रहिस, सरापित रहिस हे। पूरा भुंजा गे, अब कइसे करा? तब गुरु कर पहुंच गे महाराज, ये वाटिका पूरा पूरा लेसा गे, कोई प्रकार के हरियाली नहीं हे, तब कइसे करा? कथे कुछ कारण हे महाराज, ये त कइसे ठीक होही? त एके झन हे, हाँ, धर्मात्मा ही। कोन? धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भगति मति सारंग पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एके झन हे, हाँ, दशरथ महाराज, उही ह ये बगीचा ल हरिया सकथे, ओकरे में पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर धर्म कर्म सही रहाय, कर्मवीर रहाय, उही पुरुष ये बगीचा ल हरिया सकथे। त कइसे करना हे? अइसे किहिस नहीं, त कुआं से पानी निकालना हे। हाँ, त पानी निकालना कोन से बड़े बात हे महाराज? अइसे किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे पानी निकालना कोन से बड़े बात हे? अइसे कहे लग गे गा, कथे पानी निकालना कोन से बड़े बात हे कथस, वो नियम के पानी हे, कोई मामूली पानी नहीं होय, हे नी? हाँ, अधर्मी आदमी रही तो बाल्टी बुड़ेच नहीं, कहाँ के निकाली? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्मात्मा हो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो जल ल डालही, हाँ, पानी कतको निकलइया हे, पानी कतको पियइया हे, लेकिन मरे के समय में पानी पिया दी, तेकरे त गिनती हे का? जीवन में कतको पानी पियत हा, अरे मरे के जुवान तो एक पसर पानी ल पिया देते बेटा, पानी पियइया नी मिलिस गा ओला, कथे नी, त जीवन भर में ओकर टूरा नी पिया रिहिस होही ओला। वो तो कई घांव पानी पिया हे, लेकिन अंतिम समय में पानी पिया दिस त उही तो हे नी, ओकरे तो महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल नौकरी चाकरी करत हे तहू कंझट हे। मैं सोचथों भाई, हम जीवन भर वो परिवार बर हमन मर मरे, हे नी, नौकर लग के वो लइका ल पढ़ाए बढ़ाए, हे नी, हाँ, जीवन भर ओकर सुरक्षित करेन, अउ बहू बेटा नौकरी मिल गे, तहन लोग लइका ल धर के वो दूसरा डहर चल दिस, हे नी। महतारी मरत हे त पानी पियइया नी मिले, हाँ, ददा मर गे त ओला चिता लेसइया नी मिले, काबर? वो तो दूसरा जगह में हे। अंतिम समय में वो पानी नी पिया सकिस, त का मतलब ते पुत्र नौकरी करत हे, तहू बेकार हे। परिवार एक साथ रथे, इही जीवन के उद्धार करथे। आजकल हमन उही, एकरे सेती पहिली के सियान मन नौकरी ल निम्न माने, हम नौकरी नी करन, एक साथ रबो अउ खेती किसानी करबो ददा, भले 1 रुपया रही हमर घर में, लेकिन हमन ला एके सुनता म रबो। ए दे, आजकल शादी होत देरी हे, बाई आथे त हम दई ल भुला जाथे। टूरा मन, "कहाँ रथस गा?" कथों, "हमर परिवार अतका तो हा गरियाबंद में रथन गा।" त ये डोकरी डोकरा मन नी होय तोर परिवार? सोच ना भाई, हम उसने सुने हन भाई गोठिया, तुमन कहाँ रथो? "नहीं, हमर परिवार अतका उहाँ रथन महाराज।" त तोर दई ददा मन? "वो मन जुन्ना घर में रथे।" त ये नी होय परिवार का कथों? ते जेकर से जनम ले हे तेकर से। तब बाई आथे तहन दई ल भुला जथे, ए डोकरी डोकरा मन मरे सरे, पैतृक संपत्ति ल बेच के आदमी दूसरा जगह सुख से जीवन बिताहूं कहात। जे दई ददा के, हे नी, अउ पुरखौती जमीन ल जे बेचथे, ओकर कभी उद्धार नी हो सके, समझ जो, लिख के राख लेते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, वो कतका मेहनत से वो जमीन ल बनाए हे, कतका मेहनत से वो घर ल बनाए हे, अइसे, अउ वो जगह ल बेचबे तब बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमे तोर यादगार हे, तोर बचपन, हाँ, बीते हे, तोर नेरवा गड़े हे, कइसे? हाँ, तोर माता पिता वो जगह म प्राण, हाँ, त्यागे हे, त मंदिर ले कम हे का? त डोकरी डोकरा मन मरही तहन एला बेचबो गा, कब मरती तेला बेचतेन कहात रथे। वो 2 दिन के आहे दुखही ते। ये दे, बाई आथे तहन दई ल भुला जथे, दई कहाथे रात दिन, हाँ, चाहा बर तरसत हथों बेटा, हे नी? हाँ, रात भर में मर जाबे वो, बिहनिया लेगहूं डॉक्टर करा। अउ कूदे ओकर बाई ल कहान दे, "चल न जी, छुरा से आएंगे।" "हाँ, चल बइठ, रिंग टूटे, कहीं टूटे, देखे जी।" वो आधा रात के कहीं लागही नी, बाई ल उद्दे, नी तो डॉक्टर के फोन राखे, उद्दे बला दी। अउ दई ल बने लागही त, "ह, सियान हो गे हे, खांसत आथे," उसने कहा। अउ एको कनी बाई ल प्रॉब्लम होन दे तो तुरंत कई झन डॉक्टर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हित कलयुग हे, अउ का हे? अरे जियत ले कम से कम वो माता पिता के सेवा कर ले। हाँ, वो तो पत्नी हे, तोर जीवन संगनी चे, ओकर बात मत मान कहिके नी कहत हों गा, ओकरो बात मान, लेकिन जियत ले तो महतारी के सेवा कर दे। त बाई आथे त दई ल भुला जथे, अउ उसने बेटा मन चिकमिकी बांध के वह जतमई डोंगरगढ़ जात। चलो बुलावा आया है माता, हव जा उड़न खटोला म झपाबे मरबे उधर। वो देवी ल कम हे का? तोर जनम देहे ते ह, 9 महीना तोल कोख में राखिस, पैदा करिस, प्राण ल सौंप के अपन नी खा के तोल खवइस पियइस, बढ़ा पुढ़ा दिस, जहिजात के मालिक बना दिस, तेकर तो ते सेवा नी कर सके। वो 9 दिन बर आहे ते दुर्गा के सेवा करबे? वो दुर्गा गारी देथे, "गेट आउट रे, उधर जा," कहे, "मोरे तन से बेटा।" हे नी, तोर महतारी हे ते मैं हरों, अउ ओकर तो सेवा नी कर सके, ते 9 दिन बर आए हों ते मोर का करबे? त गा, मैं तो माटी के बने हों, ठंडा कर दिही मोला। अउ वो तो सौंहत तोर सन रही, तोला आशीर्वाद देथे, खवाथे, पियाथे, हे नी, पाँव परबे त खुशी रह कहाथे, तेकर ते नी हो सके, सौंहत प्राण डाल दे हों ते मैं, त मैं माटी के बने हों, तेकर मोर का सेवा करबे? उधर जा, गेट आउट कथे वो। त गा, ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर भगवान के चरण कमल में संतराम साहू, लीना साहू, डाली साहू, गायत्री साहू, दुष्यंत साहू 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। जितेंद्र साहू, नुतेश साहू 20 रुपया भगवान के चरण कमल में। हाँ, कुमकुम, हाँ, नागेश, कुलेश्वर नागेश परिवार के ओर से 20 रुपया, गीतांजलि बघेल, हाँ, एकलव्य बघेल, इकर ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। मानस यादव रसेला से 200 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। टीकम नायक सचिव जी, योगेश पटेल, हाँ, सहायक सचिव हे, सहायक वाला, हाँ, सहायक सचिव के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे भगवान के चरण कमल में। भगवान मनोकामना पूर्ण करे। कइसे? त धार्मिक आदमी कोन हे उहाँ? हाँ, दशरथ महाराज। दशरथ नी आइस, खबर भेजिस त एक झन ओकर दूत ल भेज दिस। त वो दूत कइसे रहिस हे? रोज दशरथ ल भोजन कराय अउ ओकर जूठा बांचे तेला खाय वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे जूठा ल पाय अउ अलग से भात नी खाय वो। अतका अपन सेवा, वो जूठा ल रानी मन ल खान नी दे, अपन खा दे। राजा धर्मात्मा हे, तेकर जूठा ल खाइस नी, त अतका पुण्य बढ़ गे ओकर, त ले मैं जात हों महाराज किहिस, उही पानी डूम के झलक दिस नी, ते पूरा वाटिका हरियर हो गे। हाँ, एकर सेती जनक जी उहाँ नेवता नी दिस हे बाबा, उहाँ अयोध्यापुरी के नौकर आथे ते हरिया देथे। हे नी? अब ये धनुष में चढ़ाना हे कथस, एको झन दशरथ तो दारी नी आइस, जाव रे तुही मन स्वयंवर में कहिस त मोर बेटी नौकर घर चल दिही कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका अपन धर्मात्मा अयोध्यापुरी में। कोटि कल्प काशी बसे, मथुरा कल्प हजार, अउ एक निमिष सरयू बसे, तुले न तुलसीदास। एक निमिष सरयू तीर में खड़े हो जाबे, तेकर पुण्य के गिनती नहीं हे। त अयोध्या वाला मन तो रोज उहाँ स्नान करत हे, कतका पुण्यात्मा होही। एकर सेती उहाँ नेवता नी दे रहिस हे, उहाँ के नौकर घलोक आ जही ते ये धनुष ल टोर दिही कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो देखे रहिस परिणाम, एकर सेती, हाँ, दशरथ ल नेवता नी दे रहिस हे। त गुरु कर रहिस राम सरकार, उही स्वयंवर में आइस, उही चढ़ाइस प्रत्यंचा।